सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि महाकुंभ एकता के भावना कैलक मजगूत। बिहार में चुनाव से ठीक पहिले कांग्रेस खेलल दलित कार्ड। अखिलेश के जगह पर कुटुंबा विधायक राजेश के बनौलक प्रदेश अध्यक्ष। दिल्ली में अरविंद केजरीवाल के बनावल शीश महल अब गेस्ट हाउस बन सका है। मई में शुरू हो सका है बिहार में चौथा चरण के शिक्षक बहाली। मकई के केंद्र बेगूसराय रहत कि कर्नाटक, इ पर चल रहल है राजनीति। स्मार्ट मीटर लगावे में बिहार के बिजली कंपनी के भेटायल स्वर्ण पदक। चोरी करे के दौरान मुजफ्फरपुर के आरके टावर में गैस कटर से एटीएम में आग लग गेल, जेकरा से एटीएम में रखल 4.33 लाख रुपया जर के हो गेल खाक। सेंटेक्स 1131 अंक के लगौलक लमहर छलांग, 75,000 के कर गेलक पार। औरंगजेब के कब्र के खिलाफ प्रदर्शन के बाद हिंसा में 50 से बेसी आदमी के कैल गेल है गिरफ्तार। शेखपुरा कोर्ट भीड़ एगो होटल में रसगुल्ला गला में अटके से बुजुर्ग वाल्मीकि प्रसाद के हो गेल मौत। लैंड फॉर जॉब मामला में ईडी पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी आउ तेज प्रताप से कैलक 4 घंटा पूछताछ। 286 दिन बाद धरती पर लौटलन सुनीता विलियम्स और उनकर साथी बुच, नासा देलक जानकारी। सीज फायर के बाद गाजा पट्टी पर इजराइल के सबला बड़गर हमला, 400 से बेसी आदमी के हो गेल मौत। अर्थव्यवस्था में तेजी लेल कमजोर डॉलर चाहत ट्रंप। मढ़ौरा बिहार में बनल इंजन से दक्षिण अफ्रीका में चलत रेल। सीयूएसबी के चौथा दीक्षांत समारोह कल। होली के बाद गया टीसन पर जुट रहल है भारी भीड़। अनुमान मुताबिक 1 लाख यात्री रोजाना आ रहलन है। सिगरेट के चिंगारी से लगल कोच के औलिया बिघा में आग, 15 झोपड़ी जर के हो गेल खाक। गया जिला में 90 बच्छर से ऊपरे वाला वोटर के पहचान अभी से प्रशासन कर रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विशेष ओलंपिक विजेता खिलाड़ी से कैलन मुलाकात। आईपीएल में अंतिम बार खेल सकहत धोनी। सेपक टाकरा वर्ल्ड कप कल से पटना में। आंध्र प्रदेश में आयोजित राष्ट्रीय तीरंदाजी प्रतियोगिता में गया के 25 तीरंदाज भाग लेतन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 21 और 22 मार्च के मौसम के मिजाज फिर से बिगड़ सका है, कहूं कहूं बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।